नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। नुक़्ते से तव्हांखे खिपरो खां ख़बर ॾींदा हलूं त पूरे मुल्क जीअं खिपरो में कश्मीरी अवाम सां इज़हार यकजहती जे लाइ डायरेक्टर प्राइवेट स्कूल शहीद बेनज़ीराबाद गुलाम मुजतबा दायो जी हिदायत ते खिपरो जे प्राइवेट स्कूल रोशन तारा स्कूल खिपरो पारां रैली कढी वई। इन हवाले खां वधीक तफ़सील ॿुधाए रहियो हरीश केबीसी पंहिंजी रिपोर्ट में। जी नाज़रीन, इन वक़्तु मौजूद है खिपरे जे रोशन तारा स्कूल में वज़ीर आज़म इमरान खान जे ऐलान खां पोइ कश्मीरी अवाम सां इज़हार यकजहती जे लाइ पाकिस्तान जे मुख़्तलिफ़ शहरनि में रैलियूं कढी वञनि पियूं। अॼु रोशन तारा स्कूल खिपरो बि कश्मीरी अवाम में उन सां इज़हार यकजहती जे लाइ रैली कढी अचो त हिते जेके शागिर्द उस्तादनि उन्हनि सां ॻाल्हायूं था, उन्हनि जो छा चवणु है? बच्चों के साथ रैली निकाल रहे हैं। आज हमारे जो वज़ीर आज़म इमरान खान ने ये बोला था कि आप पूरे पाकिस्तान में अवाम के कश्मीर के साथ यकजहती के हिसाब से रैली निकालेंगे। तो आज स्कूल की तरफ से हम रैली निकाले जिसका मकसद है हम कश्मीरियों के साथ है और हमारी यही ज़ाती ख्वाहिश है कि कश्मीर आज़ाद होगा इंशाल्लाह। और बैनुल-अक़वामी और मुल्की सतह पर यही हमारी इल्तिमास है कि किसी न किसी तरीके से इस कश्मीर का मसला हल किया जाए, वहाँ जो कर्फ्यू नाफिज है उसको भी ख़त्म किया जाए और कश्मीर जो अवाम है उसको आज़ाद किया जाए। ये रैली निकाल रहे हैं जो ये कश्मीर पे जो जुल्म हो रहा है, हम उनसे इज़हार यकजहती के लिए आज ये रैली निकाल रहे हैं। हम इस रैली के ज़रिए पूरी दुनिया को और अक़वाम मुत्तहिदा को ये मैसेज देना चाहते हैं कि बराए मेहरबानी कश्मीरियों पे जुल्म बंद किया जाए और जो है कि वहाँ पर कर्फ्यू नाफिज है उस कर्फ्यू को ख़त्म कर दिया जाए। कश्मीरी अवाम जैं ते इंडिया ज़ुल्म आ 5 ॾींहनि खां कर्फ्यू लागू थी वियो आहे। इंडिया खे घुर्जे त कश्मीर में ज़ुल्म न करे ऐं असां इमरान खान खे अपील कयूं था जल्द से जल्द कश्मीरनि खे आज़ादु कराए। असां गॾु आहियूं कश्मीरनि ते जेको इंडिया ज़ुल्म करे पई, महिरबानी करे न करे। असीं जंग न चाहियूं था, असां अमन चाहियूं था। असीं अमन पसंदि कोन आहियूं। असांजे खिते में अमन जंग में कंहिंजी हार जीत न हूंदी आहे, इंसानियत ख़त्म थींदी आहे। असांखे कश्मीर खपे, कश्मीरी अवाम खे आज़ादी खपे। त इंडिया कश्मीर ते ज़ुल्म करे रहिया आहे, असीं उनजे ख़िलाफ़ आहियूं ऐं इहो असीं कश्मीरियुनि खे इहो मैसेज ॾियणु चाहियूं था ॾींहुं क़यामत ताईं असीं कश्मीर सां गॾु आहियूं ऐं मोदी खे बि इहो असीं पैगाम ॾियणु चाहियूं था त उहो इहो न सोचे त पाकिस्तान कॾहिं बि कश्मीर खां धार थींदो, मरदे मरी वेंदासीं पर कश्मीर सां गॾु थींदासीं। कश्मीर में हेतिरनि ॾींहंनि खां कर्फ्यू लॻियो आहे, उन्हनि खे खुराक बि नथी मिले, वॾे ज़ुल्म आहिनि। असां सभु रैली जो मक़सदु इहो आहे त असां उनखे ॿुधाइणु चाहियूं था त असां उन्हनि सां गॾु आहियूं। असां उन्हनि सां हर असांजो हिकिड़ो खून जो जेको आख़िरी क़तरो आहे उहो बि उन्हनि सां गॾु आहे। असां उन्हनि सां बिल्कुलु गॾु आहियूं ऐं इंशाअल्लाह हाणे वक़्तु परे न आहे। छाजे करे त भारत जो जेको चहिरो बेनकाब थियो, हू पंहिंजे मुल्क खे सर्कुलर रियासत चवंदो, वॾो जमहूरी जेको आहे रियासत चवंदो, उहा जेको दावा हुन जूं जेके आहे बेकार थी वियूं आहिनि ऐं अवाम पूरी दुनिया जे साम्हूं बेनकाब थी वियो आहे। हाणे इंशाअल्लाह उहो ॾींहुं परे कोन आहे जॾहिं कश्मीर जेको आहे पाकिस्तान जो हिसो थींदो। हाणे बसि हुनजी आज़ादी जेको आहे उहो आख़िरी मराइलनि में आहे। इंशाअल्लाह जेको आहे सो हुनखे आज़ादी नसीब थींदी। नाज़रीन, हिननि जो चवणु आहे त असां कश्मीरी अवाम सां इज़हार यकजहती जे लाइ रैली कढी आहे। कैमरामैन गुलाम शबीर सां गॾु हरीश केबीसी, अवामी न्यूज़ खिपरो। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।